बोलो रामचंद्र भगवान की जय। आंदन चंदन ना लाकड़ा होर्या नाख्या सुथारी ने घेर बोलो राम राम राम। पाय रे सुथारी वीरा रे विनवो कावड़ घड़जे तू तैयार बोलो राम राम राम। कावड़ घड़ीने वाकज वळजे तेमा बेसे माने बाप बोलो राम राम राम। खंबे कावड़ हाथमां गेड़ियो श्रवण तीरथ करवा जाय बोलो राम राम राम। 168 तीरथ करिया माए मांग्या छे नीर बोलो राम राम राम। आघेरायाओ मोरा मवड़ी अहिया यूंडा छे नीर बोलो राम राम राम। आंबा डाळे कावड़ वळगाड़ी श्रवण जल भरवाने जाय बोलो राम राम राम। कळश लोटा जळमा बोळ्या खखड्या नदियो ना नीर बोलो राम राम राम। मामा दशरथे मज जाण्यो सावज आव्यो से नजीक बोलो राम राम राम। सावज वरणे बाळ जसोड्या सावज गरजे बाण जसोड्या मारी नाख्यो श्रवण कुमार बोलो राम राम राम। जाव जाव मामा बाने पाणी आपजो हळवी हालजो हाल बोलो राम राम राम। लांबा हाथे लोटा आपजो आंधळा ओळखशे तमारो हाथ बोलो राम राम राम। कोण छे पापीने कोण छे दुखियो कोणे मार्यो श्रवण कुमार बोलो राम राम राम। हूँ छुं पापीने हूँ छुं दुखियो मामे मार्यो छे भाणेज बोलो राम राम राम। जाव जाव वीरा श्राप दઉં છું તમારે પુત્ર થાશે 4 બોલો રામ રામ રામ। રામ ને લક્ષ્મણ વનમાં જાશે ભરત શત્રુઘ્ન મોસાળ બોલો રામ રામ રામ। જ્યારે તમારો મૃત્યુ થાશે ત્યારે એકેય નય હાજર બોલો રામ રામ રામ। જે કોઈ શ્રવણની કાવડ ગાશે એનો વ્રજમાં વાસ થાશે બોલો રામ રામ રામ। અંદન ચંદન ના લાકડા રે હોર્યા નાખ્યા સુથારીને ઘેર
બોલો રામ રામ રામ. બોલીશ રામચંદ્ર ભગવાન કી જય.